सर्वभूतहिते स्वाहं देवताजय नमः ॐ वशिकन्याय स्वाहं ॐ भक्तिवत्सले नमः स्वाहा ॐ परमेश्वर सौम्याय स्वाहा ॐ मंगलमूर्ते स्वाहा పెట్టుకోదాన్ని పెట్టుకోక ఓం రాహు కేతవై నమః రాహు కేతవై నమః రాహు కేతవై నమః రాహు కేతవై నమః ఓం భైరవాయ నమః భైరవాయ ఓం स्वाहा ओम भयारिणे स्वाहा ओम शोकनाशिने स्वाहा ओम दारिद्र्यनाशिने स्वाहा ओम रोगनाशिने स्वाहा ओम शत्रुनाशिने स्वाहा दात्रे स्वाहा ओम सर्वदेवता मायाय स्वाहा ओम सर्वतंत्ररूपिणे स्वाहा ओम सर्वयंत्रात्मिकाय स्वाहा ओम सर्वमंत्रस्वरूपिणे स्वाहा ओम नित्याय स्वाहा ओम शाश्वत विनाशनं कालरात्रिं ओम दक्ष यज्ञ विनाशिनी ओम महाकालरात्रि नमः ओम महागौरी नमः शंकरी तादानि ఇది తీసుకొని నాకు బంగారు దియ్యాల బంగారు